राम राम सा, जय श्री कृष्णा। एक संसार में बहन भाई रो एड़ो रिश्तो हेवे, तो वा बहन आडे दिन तो की कोनी, भाई कणोई जावे, कणोई नी जावे, तो ही की कोनी। और बहन रा टाबर परणीजे नी, उण टेम रे में वा बहन इत्ती बाट जोवे भाई री के आज मारो भाई कणो आई, वा मायरे री टेम बहन घणी अलूणी हेवे। ऊंसी चढ़े ने नीसी उतरे के मारो भाई कदे आई, मारो भाई कदे आई। तो सा इण बहन भाई रे मायरे रे बारे में आ मैं एक बात हुणाऊं आज। तो बात पूरी हुणजो, वीडियो पूरो हुणजो, और आपने सोको लागे तो आगे भाई सोणा में भेजजो, हमें मैं वीडियो हरू करूं। एक नगरी रे मां कई है, हेठ हेठोणी रेवता। हेठ हेठोणी रेवता जको सा निरा बर हेगा, हेठ हेठोणी रे पेट मंडियो कोनी। पेट मंडियो कोनी जणा हमें वे हेठ हेठोणी जटे हुणे जटे ही जावे के उठे जावे तो पेट मंडे, उठे जावे तो पेट मंडे। जटे जटे हुणियो जटे ही वे गया। तो सा इयो करता करता समय बीत गी, और पछे उणे हेठ रे एक लड़की जलमी। एक लड़की जलमी जणा तो ही हेठ हेठोणी राजी आ के की कोनी, आसो आपणे भगवान लड़की दी तो ही सो आपरे पेट तो मंडियो। जण वा सा उण लड़की ने पढ़ाई लिखाई उणने होशियार करी। होशियार करी, वा पढ़ाई करी, पढ़ाई पूरी करी, अन करतो करतो सा हमें वा हेठ रे बेटी मोटी हुई। मोटी हुई जणो हमें कई है कि पहली बूढ़िया बडेरा रे कई है सा के बेटी मोटी होती नी, जणो माईतों री हूतों री नींद उड़ती। और हमारी टाइम में तो कई है बेटी मोटी हेवे जिती बत्ती है सा, पूरी पढ़ाई करावे ने, एमए करावे ने, पछे परणावे। पहली बूढ़े बडेरों री नींद उड़ती। वा सा जणो हेठ बोलिया के आपरे हमें बाई मोटी होगी ने बाई रे कटई देखो। कटई घर टाबर देखो, हकरो घर देखो, ने बाई रे हाथ पीळा करावणा ईस पड़ी। वा सा हेठ फिरिया अटी उटी देखियो ने एक जगह आपरे हकरो घर देखियो, एक गांव रे मोय, अर ने उणे बाई रे हगाई कर दी। हगाई कर अने ब्याव तय कर दियो के भाई फलाणे टेम मोरे बेटी रो हावो है, फलाणे टेम ब्याव है। वा सा बाई रो ब्याव कर दियो ने बाई ने परणान मेल दी। वा यो करता करता सा समय बीत गी। अर हेठ रे तो वा बाई एकाई एक ही सी, बाई रे लोने कोई भाई ही हो कोनी। अर उणे हेठ रे ही भाई हेता कोनी, वे हेठ हेठोणी हेता, कोई काको बाबा रे ही भाई हेता कोनी। वा सा वा आपरे बाई हारे जावे न आवे, न यो करता करता समय ने बीत गी न बाई रे तो टाबर न टूबर न घणा ही हिया, अर न टाबर मोटा हिया। अन धके उणे कही के बाई रे तो देवर जेठों रो जाड़ो हेतो। हात देवर जेठ हेता, अन सब देराणियों, जेठाणियों, हेंग भरियो घर हो, घणो ही कड़ूंबो हेतो। यो करता करता हमें उणे बाई रे टाबर मोटा हिया। अर हमें देवर जेठों रे न उणे टाबरों रो हेंगों रे ही ब्याव भेळो मांडियो। ब्याव मांडियो जणा हमें वे हेंग आपरे सा हेंगों रे ही लावे ने सा ब्याव री तैयारी करे। अर हमें वे देरोणी जेठोणी हेंग के भाई मोर बत्ती लेन जाणो ने गुड़ली भेलियो लावणी ने जको आपरे भाई हेवे जको वे हेंग तैयारी करे। ऐसा गुड़ री भेलियो 5 किलो री लावे ने 11 किलो री लावे ने के आपरे भाई मायर जावणो, बत्ती लेन जावणो ने। बा कही के हमें उणे भाई कोनी, उण हेठ री बाई रे, उण हेठ री लड़की रे भाई कोनी जको वा रोवे रोवे के रे मारे ही भाई हेतो, तो मारी भाई मायरो लेन आवतो। अर मारी सोरी रे हेवराई कुण दे? बा यो लोण रोवे न अणेसो करे न हमें सा करतो करतो एक दिन कही यो के हमें उणु ढबीजे नी, तो वा पाणी रो घड़ो ले अने पाणी ने गी परी तळाब माथे। तळाब माथे पाणी ने गी जको घड़ो तो मेल दियो ने हमें उठे तळाब माथे बैठी बैठी रोवे। हेंग हाथे लुगाई हुई जको तो आपरे घड़ा ऊंस ऊंस ने आई गी। अर वा उठे एकली तळाब री तीर बेगी। तो हमें वा सा तळाब री तीर ओंसे ओंसे रोवे, रोतो रोतो वा तो रोवे तो उठे ढबे ही नी, हमें वा पूरी बाप उठे काढे, हमें रोवे। जणा तळाव री पाळ माथे ऊभा भीवजी पोंडू। के भीवजी पोंडू कुण है? के सा आपने ठा ही जो ई भीवजी पोंडू कुंती रा पुत्र। वे कई के उण टेम रे में बनवास में रहता, बनवास काटता, तो भीवजी पोंडू पाळ माथे ऊभा तळाव री। जणो भीवजी कह्यो के आ कोई बहन रोवे है, मूं जाऊं इने बूझूं के बाई थू क्यों रोवे न कई बात है, न थू एकली अठे रोवे, थारे खने कोई कोनी, थारी सहेलियों है गी परी घड़ा ऊंस ऊंस ने, थू अठे क्यों रोवे, मने बात बता। जणो कह्यो, बीरा मैं कई करूं, मारे के जोमण जायो बीरो कोनी। हमें मारे छोरी रो ब्याव है, ने मारे छोरी ने कुण तो हेवरा देई, मने कुण मायरे री चूंदड़ी ओढ़ाई, कुण मारे मायरो भरी। जणा भीवजी पोंडू बोलिया के बा काढ बाई थारे चूंदड़ी रो धागो, चूंदड़ी रो धागो काढ ने बांध भीवजी रे गोरे पुणसे रे। तो भीवजी थारे देवेला हेवरिया, अर ने भीवजी थारे भरेला मायरो। कर दे थू मने धर्मिया रो बीर। जणो उण टेम रे में वा पछे एकदम वा बोली री, आंख्यां पूंछ ने, अर ने आपरे सूंदड़ी रो, ओटू सूंदड़ी रो धागो काढ ने भीवजी रे गोरे पुणसे रे बांध दियो। के ले बीरा, ओ थू मारे धर्म रो बीरो। उण दिन कहूँ के ए धर्मेला ये उन टूका, धर्म रो बीरा ये उन टूका। जणे धर्म भाई कर दियो। धर्म भाई करन पछे कह्यो, बीरा, थू मारे आई कणो के मारे फलाणे दिन जोन आई न फलाणे दिन मायरा आई। मारी देराणी जेठाणी मने डोडी घणी बोले न मूसी घणी बोले। जणो कह्यो, बेन, के थू एकदम खुश रहीजे, आंख में आंसू मती अणाईजे। आंख में आंसू अणाईजे मती, मूं थारे हेवरिया री टेम आन हेवरिया देऊला, अर मायरे री टेम आन थारो मायरो भरूला, ने होने रूपे रो थारे मायरो भरूला। एकदम वा है जको राजी होई, राजी हे परी ने एकदम भाई कनो हाथ फेरायो न झट भाई है जको घड़ो ऊंसायो अर ने लेन घरे आई। घरे आई ने सा वो घड़ो उतारियो न देरोणी जेठोणी हेंग देखे न हमें देरोणी जेठोणी सा के बत्ती लेन जावो न पीरे जावो न हमें उने ज्यूं ज्यूं उने डोडी बोले। बा आपरे एकदम खुश होगी, वा तो कोई हमें रोवे न कोई बात, वा आपरे राजी होगी के मारे तो हमें कहनो ही घाटो कोनी, मारे भाई भीमजी भाई आई रा, टेम हो जणो हाथे ही आ जाई, मने हमें की होश कोनी। हमें सा वे आया मायरा वाला बीजा न हेंग आया, मायरा आया ने देवर जेठाणियो, देराणियो जेठाणियो हेंगो रही, अने वे हेंग हमें बीरे ने बदावणी थालियों तैयार करे। तो वाई आपरे फूटरी थाली तैयार करी है, अर वाई उड़ी रुड़ी बदावणी थाली तैयार करी। जण हाऊ बोली के भाई थू क्यों थाली तैयार करे बेटा, थारे कौन सो बीरो है जको थू बीरे ने बधाई, थारे भाई तो है कोनी, थू किने बधाई ने थाली तैयार करे, इयो री होड़ थू क्यों करे? जण कह्यो, हाऊ जी, मारे बीरो आवेला, मारे बीरो आई धर्मिया रो बीरो। के कटे धर्म रा बीरा है न कटे थारे हमार आ जाई, के हगा हगीना को आवे नी, धर्म रा बीरा हमार थारे आ जाई। के नहीं हाऊ जी, मारे बीरो आवेला, धर्मिया रो भाई आवेला। मारे आई, धर्म रो भाई जरूर आई। वा सा, हमें वे तो आपरे हेंग जणियो आपरे थालियां ले परी ने बीर होई, मायरो बदावणे। सा हेंग जेठाणियो, देराणियो, हमें भाइयों ने बदावे। हमें वा जेठाणी बदावण ढुकी न वाई आपरे थाली लेन ऊभी, हेंग भाई यूं लिंगो लार ऊभा। अर ने जड़े उनो नंबर आयो बदावणो के झट भीमजी आन हाजर होगा। के वा है जको झट है जको भीमजी रे तिलक करियो। के ओ मारे आयो धर्मिया रो बीरो। वा भाई रे तिलक करियो भीमजी पांडु रे। अर झट देणी भीमजी है जको हाड़ा हाड़ हीरो री सूंदड़ी धर्म री बहन ने ओढ़ाई। जणो वे देराणियों ने जेठाणियों ने हेंग देखती इस रेगी के अरे, अपरे तो एड़ी सूंदड़ियों लाया ने इने हीरो री सूंदड़ी। एकदम वे यूं देखती इस रेगी के इने ओ एड़ो भाई कटूं आयो, धर्म रो भाई, धर्म रो भाई, एड़ो धर्म रो भाई इने कटूं आयो के। के हेंग नणदो ने, हावो ने, देराणियों ने, जेठाणियों ने सब देखे के इने तो हीरो री सूंदड़ी। आ सूंदड़ी हड़ा हड़ पड़ा पड़ सूंदड़ी करे। वा हेंग ही देख्या, हेंग ही देखे सा, हेंग लोग देखण ढूगा। के इने भाई कहता नी, भाई कोनी, भाई कोनी, भाई तो आयो के भीमजी बीरो आयो के। के मारो भीमजी बीरो, धर्मिया रो बीरो। हमें सा हैंग उठे वे मायरा ओढ़न ढूका, तो उआरे तो कोई 2-2 तोला, 3 तोला, 4 तोला, 5 तोला बत्तो होनो कोनी मेलियो थाली में। अर ने भीमजी तो पूरो ही होने रूपे रो मायरो भरियो। होने रूपे रो मायरो भरियो, देरोणी जेठोणियों री होने री बींटियों, हाऊ री होने रा कड़ा, अर ने होरोजी री हाथ में होने री बींटियों, अर ने ओ डोडा हेंगने ये हीरावल कोमड़ो। मायरो भरियो तो भीमजी वो भरियो, होना रूपे रो मायरो भरीज गो। हेंग देखता रिया ने पछे एकदम हेंग ही जणा उठ ने हाथ जोड़िया अर भीमजी पांडू रे गले मिलिया। अर के मायरो भरियो तो भीमजी पांडू भरियो, होना रूपे रो मायरो भरियो। सा ओ भीमजी होना रूपा रो मायरो भरियो। अर ने सभा रे मां भीमजी अमल गड़ाया, मायरो भरियो तो भीमजी कुण है सा? भीमजी ने तो हेंग जाणे छे, भीमजी पांडु ने। कुंती रे पांच पुत्र है, जिको मां भीम, वो भीम है नी, वो भीमजी पांडु। वो भीमजी पांडु वो धर्म भाई बणियो अने धर्म बेन रे होना रूपे रो मायरो भरियो। तो धर्म रो भाई उण दिन धर्म भाई करन ढूका। अर ने जो कि नहीं भाई नी है नी तो धर्म रो भाई वो इंछा पूर्ण करे, बेन री मायरो भरे, चूंदड़ी लेन जावे, हेवरा देवे, तो हेवरा ही दिया, बेन रे मायरो ही भरियो, अर हेंग उने इंछा पूर्ण करी। तो मायरा रे मां एड़ी बात है कि वा बेन मायरे री उणी, वा उण टेम रे में बेन ने अणेसो घणो आवे। जेड़ो भाई केड़ो ही थाकल हेवे नी, तो बेन रे मायरो लेन हाजर हेवे। उण टेम रे में वा बेन खुश हेवे, राजी हेवे, बेन कित्ती आशीष देवे। के भाई अपर खने की नी होवे नी, तो उण टेम रे में तो बेन रे सूंदड़ी लेन ही हाजर हेणो। तो उण टेम रे में वा बेन बाट जोवे, सूंदड़ी लेन हाजर हेवो नी, तो ही वा बेन एकदम खुश हो जावे। तो सा बेन बेटी हारू कदे ही पाछो नी हिरकणो। तो उण टेम रे में बेन रे मायरो रे कोई ओणो टोणो रे जान भाई हाजर हो जावे नी, तो भगवान कटी हूँ कटी देवे। अर बेन रे करियोड़ो, बेन हवानी रे करियोड़ो वो कदे ही कम नी हेवे, भगवान दूणो देवे। तो सा आ मारी बात पूरी हुई। और आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो। धन्यवाद।